म्युझिक बाय नितेश निराला, गरिमा रिकॉर्डिंग स्टुडिओ बोईसर। पेनी के छोटे छोटे कपड़ा सबसे दरार करईबू का। पेनी के छोटे छोटे कपड़ा सबसे दरार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जबे परमार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जबे परमार करईबू का। चढ़ल बना सता बोला बुची अजुए उतर जाई। हाथ में कवनो दीना पैसा नोट चोली में घुसाई। ना पैसा नोट चोली में घुसाई। चढ़ल बना सता बोला बुची अजुए उतर जाई। हाथ में कवनो दीना पैसा नोट चोली में घुसाई। अखिया के मारी मारी सबके मुंड बेकार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जबे परमार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जबे परमार करईबू का। मार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जबे परमार करईबू का। ढेर जदि बोलबू तो चल जाई गोली नथिया उतर जाई। हई हम अपना जिला के रंगबाज हमरा से केहू न पाई। ढेर जदि बोलबू तो चल जाई गोली नथिया उतर जाई। हई हम अपना जिला के रंगबाज हमरा से केहू न पाई। सिपुजन बिहारी धारे अकबारी बवाल करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जवाब परमार करईबू का। हई लहंगा उठा के अस्ते जवाब परमार करईबू का। गरिमा रिकॉर्डिंग स्टुडिओ बोईसर।